जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आशा करत हौं आप सब बढ़िया हो, स्वस्थ हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद डेली व्लॉग में आप सबके स्वागत है। और अभी मैं स्टार्ट करत हूँ, पता है 7 बज के 40 मिनट हो गए, मतलब 8 बजने ही वाला है। और मोर पैर दर्द के मारे मैं कुछ नहीं कर पाऊँ। तो एकर वीडियो नहीं बनाओ। और आज मन भी नहीं इस वीडियो बनाए के, तो नहीं बना पाओ आज मैं वीडियो। तब भी से थोड़ा सा बना देती हूँ बताए बर ऐसे करके 2 मिनट के। और आज 2 तारीख के, आज बर्थडे रहिसे जीजा के, तो आप सब झन कमेंट करे हो, thank you सब झन ला। और एक झन मोला कमेंट करथे कि ते कहाँ से हस ऐसे करके, तो मैं बहुत बार होगे कमेंट कर, तो ओकर रिप्लाई करहूँ करहूँ ऐसे सोचत रहूँ, लेकिन करत नहीं रहूँ रिप्लाई। तो मैं बता देती हूँ, मैं यहाँ भिलाई के हूँ, मैत्री गार्डन वहाँ है ना भिलाई में, वहीं पास रहती हूँ मैं। बस नहीं तो हाँ संगवारी हो, मैं ये पैर के चक्कर में वीडियो नहीं बना पात हूँ, तो मैं अउ नहीं बनाऊँ वीडियो, यही सोचत हूँ। देखूँ अगर कल मोला टाइम मिलही तो ठीक लगही ना, मतलब मोर पैर हा, तो वीडियो बनाऊँ, वरना नहीं बनाऊँ होता ना, कम्युनिटी पोस्ट कर दूँ मैं, ठीक है। मैं वीडियो डालूँ कि नहीं डालूँ, कम्युनिटी में पोस्ट करूँ ना, ओमे पता चल संगवारी हो आप मन ला। और आज के वीडियो अतने दूर तक है, ज़्यादा लंबा नहीं करूँ। चाचा चाची मन मतलब राजिम गे हे नानी के घर, और रोशनी, नीता, मैं, निन्नी, हमन चारों कोई हन। तो आज की वीडियो अतने दूर तक रखूँ संगवारी हो। अगर वीडियो अच्छा लगी तो like, comment, share and subscribe जरूर करो। वीडियो में पहली बार आए हो तो बेल आइकन के बटन ला जरूर प्रेस करो। ओके, बाय बाय, राधे राधे, गुड नाइट।